तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मेघा व्लॉग में आप सबो झन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी मन ह बड़ कमेंट करत हव कि दीदी तैं कहाँ के हरच करके, तोर ससुरार कहाँ हरे संगवारी हो। त मोर ससुरार हरे संगवारी हो टेमरी, पोस्ट सुरपा। त संगवारी हो, सुरपा से अगर एती से आहू तुमन ह, त ये फर्स्ट वाला घर पड़ही। अउ ए हरे संगवारी हो धमतरी जाए वाला रोड, ये वाला जो रोड हे धमतरी जाए वाला रोड, अउ ए ह सुरपा जाए वाला रोड हरे संगवारी हो। फर्स्ट में आप मन ला धान मंडी देखे बर मिलही। अउ ये फर्स्ट वाला देख सकथो संगवारी हो, जो ब्लैक कलर के गेट हे, अउ साथ ही में हमर मन के दुकान अभी ओपनिंग नहीं हो हे, अउ का दुकान लगाबो पता नहीं संगवारी हो। त फिलहाल संगवारी हो देख सकथो आप, बारिश में आप मन बर मैं वीडियो लेके आवत हूँ, काबर कि बहुत झक मन कमेंट करत रहिस हे कि ससुराल के घर ला दिखा करके संगवारी हो। त चलो संगवारी हो, काहे कि मैं थोड़ा मौसम ह बिगड़ जाही त मोर तबियत खराब हो जाही। त आओ संगवारी हो, जात अभी भी पानी गिरत हे नहीं। अउ पानी गिरतेच हे संगवारी हो। ये देखो संगवारी हो, विश्वास नहीं करो, देखत हो नहीं? हाँ। अउ मोर मिस्टर जी जस्ट अभी ड्यूटी से आइस हे, चल ना वीडियो बनाबो कहिके मैं धर ले हूँ, अभी जस्ट चाय बस पीस हे। अउ ये जो गेट लगे हे ना संगवारी, वो गेट हे ना, हमर कक्षा के ना छठी वाले टाइम में लगे हे ना जी। हाँ। अउ एला यही हा पेंट करे हे संगवारी हो, त ए हरे हमर घर के गेट। गेट। अउ अच्छा से लगान जी। हो गे। बड़ टाइट हवे संगवारी हो। अउ देख सकथो संगवारी हो, हमर घर मस्त छीता के पेड़ हे एती, अउ ए साइड हवे, अउ ए साइड संगवारी हो दादाजी के, मतलब हमर बाबा हा इहीच म नहाए। ए वॉशरूम में नहाए ना बाबा हा। वॉशरूम हरे। हमर दादाजी जाए के बाद मैं नहाथों, मैं नहाथों संगवारी हो, काहे कि ये छोटे से हे बाथरूम संगवारी हो, बाबा हीच म नहाए, एमा कोई ला नहान नहीं देत रहिस, घुसन नहीं देत रहिस हो, काबर कि वो है ओकरे पर्सनल रहिस हवे। अब यहाँ पास हे संगवारी हो, हमर घर में कटहर के पेड़ अभी फले नहीं है ना जी? हाँ, नहीं फले हे। न, बहुत टाइम, मतलब, जब से आहों तब से मैं ये पेड़ के एको ठक कटहर नहीं खाऊं। तो ये हाथ तेकरे सेती ये कर दे हस। मोर आए से पहली भी का पता फरत रहिस कि नहीं। अब यहाँ से संगवारी हो हमर घर के आंगन, अब ये साइड ना संगवारी हो, मतलब अंदर से दिखाऊं कि? दिखा देन जी। ये हमर मंगलू के घर हरे। अउ ए हर संगवारी हो मंगलू के रूम हरे, ए हा एक खटिया ओकरे हरे, वहीं सोथे हुआ, काहे कि, मतलब का बोलथे, रखे हन त हमन बहुत प्यार करथन। एक बच्चा जैसे हमन ट्रीट करथन, तेकर वजह से हमन ह मस्त ओकर बर खटिया के व्यवस्था हो हे। अउ अंदर में नहीं देख सकन संगवारी, काबर कि पर्सनल हमन ओकरे बर बनान। अउ ए हा दुकान वाले रूम हरे संगवारी, अभी फिलहाल लॉक हवे, नहीं तो मैं हा अंदर जाके दिखात हूँ। अउ ए हरे संगवारी हो वॉशरूम हमर मन के। अउ यहाँ पास बाकी ये दे मच्छरदानी, मंगलू के मच्छरदानी, वो दे हवे संगवारी हो, मच्छरदानी के अंदर में सोथे। मतलब आप मन देख सकते हो कि हमन कितना अच्छा से ओला रखे हवन हमन। कैसे जी? हाँ। हाँ, लाइट ऑफ कर देते हैं। पानी वैसे उतना नहीं है। अउ ए साइड संगवारी हमर एक ठक छत एती हवे। छत में नहीं जानता ना जी। अउ आगूच में संगवारी हो कैमरा लगे हे दे। अउ मतलब आगे आते ही आप मन ला, अगर आप मन कैमरा में हाय करहू, त आप मन ला पूरा सबको झका कैमरा में दिखहू संगवारी हो, रिकॉर्डिंग हो जाही। अवे मतलब यहाँ पास हे दे गाड़ी वाड़ी रखा संगवारी हो, आप मन देख सकते हो, सीट के हो है, का कहिथे? सीट लगे हे दे। सीट लगे हवे संगवारी हो। यहाँ पास ये दे गाड़ी अभी रेनकोट पहन के आइसे त गीला हवे यहाँ संगवारी हो। अउ एमेर मस्त से ये दे हवे संगवारी हो झूला। त आप मन हमर घर अगर आहू त आप मन ह झूला झूल सकथव। अउ संगवारी हो काली रहिस हरेली त हमन पूजा करे हन वहाँ पास। ओ हरे संगवारी हो हमर तुलसी चौरा। मतलब पहले एकदम पुराना घर मन में एकदम बीच में रहा है पहले हमर अउ तक्षु ऊपर चल गए, तेकर बर गेट लगवा हन ना। तक्षु ना संगवारी हो, काहे कि पूरा चढ़ जात रहिसे, तेकर वजह से ये वाला गेट हला हमन ह लगवा हवन। छोटे से एल्यूमिनियम के गेट लगवा हन संगवारी हो। ओकर बर बहुत सेफ हवे संगवारी। मोर मायके में ना पहली ना बड़े जन अंगना अउ बीच में तुलसी चौरा, लेकिन अब साइड हो गए हे, घर लहे कर हिस्से में ना था। अउ मतलब तुलसी चौरा ऐसे है कि सब घर रहिथे ना। हमर यहाँ है, बड़ी मम्मी यहाँ है, अउ ए साइड में पूरा पेड़ पौधा है संगवारी हो, काहे कि पानी गिर जाही तेकर वजह से ना ये साइड ला मैं हा पहली दिखात हूँ। अउ ओती अउ छत के मतलब एती घर के ना छत के गेट हा ओ साइड है संगवारी हो, त वहाँ भी लॉक लगे हवे, तेकर वजह से मैं हा बाद में का दिन आप मन ला अच्छा से दिखाऊँ। त चलो संगवारी हो अंदर ला दिखात हूँ मैं हा आप मन ला, अउ मोर रूम के भी टूर करवात हूँ होम टूर में। त संगवारी हो, एदे हमन एंट्री करत रहेन अंदर में। अउ ए हरे संगवारी हो, हमर घर के हॉल आप मन देख सकते हो, यहाँ पास टीवी अउ बाकी सब सामान मन हवे संगवारी हो। अउ संगवारी हो, आप मन देख सकते हो, तक्षक पापा हा जब छोटू ही सब कैसे दिखत रहिस, आप मन देख सकते हो फोटो में। तक्षक पापा, पापा। संगवारी हो, तक्षक भी देखत हे। हो गया बेटा, दे अब। चलो संगवारी हो, मैं हा भैया आप मन ला दिखाहूँ अपन किचन। ये हरे संगवारी हमर छोटे से किचन, आप मन ह देख सकथो कैसे हवे, तेला आप मन कमेंट करके बताओ। हमन बाकी मतलब ज्यादा कुछ सामान नहीं रखे हन, जितना आवश्यकता है उतना सामान बस ये आप मन देख सकथो। अउ त चलो संगवारी हो, त संगवारी ओकर बाद एक ठक रूम हरे संगवारी हो, आप मन देख सकथो। अउ ये अभी टिकली लगाए बर आहे संगवारी हो, एती हवे चावल, अउ ये हरे कूलर, अउ एती हे अलमारी। त चलो संगवारी हो, मैं आप मन ला अपन रूम लेके चलथो मैं हा। जल्दी जल्दी आओ संगवारी हो। ए हरे संगवारी हो, हमर रूम के मतलब पहली वाला रूम, जेकर अभी मतलब हमन हा बाद में मतलब प्लानिंग करे संगवारी हो कि यही वाला रूम ला एहा अपन कंप्यूटर स्टूडियो टाइप से अच्छा से बनाही ना जी। मतलब बाहर में अउ हवय गा, लेकिन एला ना पर्सनल हा मतलब बनाही। अउ ए हरे संगवारी हो फाइनली हमर रूम। लाइट ऑन कर देथव त संगवारी मन ला अच्छा से दिखही। त संगवारी हो, ये हरे मोर रूम, अउ मोर रूम के मतलब कलर कैसे लगत हे आप मन देख सकथे। एला तक्षक पापा अपन मन से हे करवाए, फॉल्स सीलिंग अउ जो भी कलर होए तेला। अउ एहा मोर रूम तो मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। वैसे अपन अपन रूम सबला बहुत अच्छा लगथे, कैसे जी? एकदम मस्त लगथे संगवारी हो। अउ संगवारी हो, तुमन अब्बड़ कमेंट करत रहो कि मैके व्लॉग ला करके, त संगवारी हो मैके व्लॉग भी बहुत जल्द आही, काहे कि हमन अभी थोड़ा बिजी चलत हन। त हमन अभी अउ नहीं जाऊँ संगवारी हो, मैं मस्त राखी में जाहूँ। त राखी के दिन आप मन ला राखी के वीडियो अउ मस्त मैके के वीडियो भी आप मन ला मस्त से मैं हा दिखाहूँ, कैसे जी? त संगवारी हो, अउ ना तुमन हा कमेंट करत रहो कि मैं ससुराल कहाँ रहे बता दो, लेकिन बहुत झन मन पूछत रहिस कि मैके कौन से गाँव हरे। त मोर मैके हरे संगवारी हो तमोरा, ओहा पड़थे बालोद जिला में, लेकिन यही पास में ही है संगवारी, यहाँ से ज़्यादा दूर नहीं हवे। अउ बहुत झन मन कमेंट करत रहिस हे कि तोर साड़ी अउ लहंगा के व्लॉग बनावे करके, तो जरूर बहिनी, मैं हा एक आध दिन आप मन ला बहुत जल्दी आप मन ला अपन साड़ी अउ लहंगा के मस्त से दिखाहूँ मैं हा। त संगवारी हो, ए बेर एकदम खाली खाली लगत, काहे कि कंप्यूटर ला अपन स्टूडियो में लेगे एकर पापा। अब ये हरे संगवारी टीवी, टीवी में हमन हमें देखथो तारक मेहता का उल्टा चश्मा, जब मैं तक्षक प्रेग्नेंट रहूं तब से देखथो, खाना खाए के टाइम ज्यादा देखथो मैं। अब ये हरे संगवारी अलमारी, अब ये हरे तक्षक के खिलौना, एकर खिलौना ला संगवारी हो जोमेटो वाला बैग में पूरा भर दे हो मैं हा, काबर के एकदम बिजथे संगवारी हो, के के बार रखूं मैं, तेकर वजह से। मैं पहले जोमेटो काम करता ना जी। हाँ, अउ आप मन के भैया ना संगवारी पहले जोमेटो काम करत रहिस हे, अउ बेचारा ना काम करके आए, ओकर बाद वीडियो कॉल करे ना जी। खात खात, वो भी खात खात एहे करे, अउ मोरे संग मैसेज में बात करतिस, मोरे संग कॉल में बात करतिस, त बेचारा एकदम टाइम से सोवय भी ओहा। लेकिन वो टाइम काहे कि संगवारी हो शुरू शुरू में बात करत रहिबे ना, त उतना टाइम बात करे के अलग ही हे रहिथे। अब एती संगवारी हो तक्षक के जो भी टेडी बियर हे, ओला हमन ह रखे हन मस्त से। अउ काहे कि अभी पानी बादर के दिन हरे, त तक्षक के स्वेटर ले दे रखे हो। अउ हाँ, संगवारी हो, देन ला तक्षक पापा हा ड्यूटी जाथस, त झोला म पकड़ के जाथस कि ना मोर बर टिफिन हे करे के ले संगवारी हो। अब एक अउ चीज दिखात हो आप मन ला, बहुत ही स्पेशल चीज ले हे मोर बर। दिखा दो ना जी। अब हमन डी मार्ट गे रहे संगवारी हो, त दे ला खरीदे मोर बर खाना बनाए वाला, काहे कि रोटी वोटी पहिन के देखा किसने। देखना इसने दिखा। त एला खरीदे संगवारी, काहे रोटी वोटी बनावे त कपड़ा ह गंदा नहीं हो जाथे, पूरा आटा वाटा पड़ जाथे। त ए देख सकथो संगवारी हो, कतना रुपया के हरे आप मन ह। त हमन ले लूँ संगवारी, काहे कि साड़ी वाड़ी खराब हो जाथे, त मैं ह एला हेच नहीं करे हूँ, पता है, अभी लेगेच नहीं हूँ मैं ह, काहे कि अभी पाटन गे रहूँ त खरीदे रहिस, त बहुत जल्द मैं ह संगवारी हो एमा खाना पकड़ के जाहूँ। अउ ए है संगवारी हो मच्छरदानी अउ हमर मन के दीवान। अब ए हरे संगवारी हो ड्रेसिंग, जेमा ना संगवारी हो हमर मन के फोटो लगे, पास से दिखा दे जी, जेमा हमर मन के संगवारी फोटो लगे रही हवे जब हमन ह बस्तर गे रहेन। ए 2-3 साल पुराना फोटो हरे। अब बहुत डिमांड में संगवारी हो एसी लगे रहिस मोर, काहे कि अब्बड़ गरमात रहिस त। अब एदे चश्मा किसे दिखा संगवारी हो, मोर कमेंट करके बताहू। अउ एकदम मस्त सेप हे संगवारी हो, देख सकथो आप मन ह, मस्त खुले वाला अउ बंद होए वाला हरे, एकदम मस्त। एला हमन ले रहे हवन, कहाँ ले रहे जी? नहीं पता। मोर मिस्टर जी ल पता नहीं रहा, पता है संगवारी? रायपुर में। रायपुर में। मड़ई में। अब एदे चश्मा पता है संगवारी, जोकर जैसे दिखी, लेकिन ये है ना, धूप में जावे ना त एको कन धूप पता नहीं चले ना जी। एकदम मस्त चश्मा है। त संगवारी हो, आज के मोर ससुराल के होम टूर आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके आप मन ह जरूर बताहू। अउ नेक्स्ट वीडियो आप मन ला कौन से देखना है संगवारी हो, आप मन ह जरूर कमेंट करहू, अउ मैं ह कल के कल आप मन बर ओ वीडियो ला लेके आहूँ। त आज के वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू संगवारी हो। त बाय बाय संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।